दकलय् न्हापां ला जिं थःम्हं थःगु परिचय बीत्यनागु मखु। 2014 साल धायेबलय् 1957 जुल। उलि न्ह्यः देशय् दुने गुलि भाषा दु, थ्व ला जिगु थःगु विचार मखु, लेनिनं ब्यूगु विचार खः। लेनिनं ब्यूगु विचार धायेबलय् लेनिन छम्ह कम्युनिस्ट, कम्युनिस्ट विचार धयादी। लेनिनं थ्व धयादीबलय् जिं कम्युनिस्ट सिद्धान्त धयागु मखु, बुर्जुवा सिद्धान्त हे कयाच्वनागु धयाः वय्कलं छु धयादिल, देशय् गुलि नं भाषा दु, बहुभाषिक देशय् छगू भाषायात राष्ट्रभाषा, राज्यभाषा, सम्पर्क भाषा यक्व नां तयाः नं विशिष्ट थाय् बी दइ मखु, गुलि भाय् दु व फुक्क बराबर जुइ धयाः धयादिल। अले पत्रकारतय्सं ज्वन, अय्सा छु दय्सा 100 म्ह मनू जक दुगु छगू माइनोरिटी भाय्‌यात नं बी ला धाःबलय् विदेशीत वयाः तुं च्वंसा इमित नं बीमाः, तर झीसं बी फइ ला मफइ ला। तर झी नागरिक खःसा प्यम्ह जक दुसां नं नागरिक दुसेंलि समान अधिकार दइ। समान अधिकार दइ, छम्ह व्यक्ति व मेम्ह व्यक्तिया अधिकार जक मखु, समानता जक मखु, छगू जाति व मेगु जाति, छगू धर्म व मेगु धर्मया समानता जुइमाः धयाः वय्कलं गुगु धयादिल। उकिं झी प्रभावित जुयाः धाये ला 14 सालय् झी चुनाव ल्वानाः नगरपालिका, काठमाडौं धयागु ला नेवाःत च्वनीगु थाय् खः, उकिं थनया म्युनिसिपल भाषा नेपाल भाषा जुइमाः धयाः ल्वानाः त्याकाः नं वना, याकःचा जक जूसां, अले लिपा वयाः प्रस्ताव पास यानाः नगरपालिकाया भाषा नेपाल भाषा याना। सुनानं अन वयाः दरखास्त बीगु, सेन्टरय् ला नेपाली हे माः धाल, तर नगरपालिका नेपाल भाषां छुं उजुरी बीगु, निवेदन, मुद्दा मामिला तक नं याये दु धयाः पास यानाः तया। व हे चिज 2058 सालय् वयाः सर्वोच्च अदालतं नेपाल भाषा नगरपालिका लिकयाबिल र उकिं आन्दोलन वन। अले जिं जातीय सुशासनया लागि गुगु ल्वाना, थौं वयाः जितः सन्तोष त दु। जिं छुं संगठन दय्के मफु, याकःचा जक हालागु खः। थौं वयाः झीसं नेवाः स्वायत्त राज्यया आन्दोलन नं थुलि तक न्ह्यःने थ्यन। नकु ला सफल मजूनि, मेगु हे खँ। र देशय् गुलि भाषा दु, फुक्कसिया थःथःगु भाषा संस्कृति आधारय् थःगु हे स्वायत्त राज्य दयेमाः धइगु थौं आन्दोलन न्ह्यःने वन। गु जिं थौंसिके नं 2014 धायेबलय् 26 दँ न्ह्यः हाला जुयागु खँ खः, थौं धमाधम न्ह्यःने वयाच्वंगु दनि। उकिं आः थौं थ्व थःगु खँ त्वःताः प्रेमबहादुर दाइया 95 दँया जन्मदिन जूगुलिं प्रेमबहादुर सम्बन्धी छुं छिकपिन्सं मस्यूनिगु खँत, प्रकाशित नं मजूनिगु खँ चाहिँ जिं थन कने। दुजः खुसि जू कि अमेरिका वयाः नेपाल अमेरिका दबूया पाखें प्रेमबहादुरजुया गुलि प्रकाशित मजूनिगु खँत थन कने दइबलय् छिकपिन्त नं उकिं सन्तोष जुयाः खँ दइ। छता व, अले छगू झी नेवाःत थन च्वनाः नेवाः धइपिं सु धकाः धायेबलय् झी नेवाः धाये, झी नेवाः भाषा धाये, उलि जक धयाच्वना। नेवाःतय् विशेषता छु दु, व भतिचा कने थ्व निता। न्हापालाक प्रेम दाइया जन्मदिनया खँ च्वंति प्रेम दाइ सम्बन्धी छुं कने। दकलय् न्हापां ला छिकपिन्सं थन प्रेमबहादुर कंसाकार धयाः तयातःगु दु, कंसाकार। प्रेम दाइया नां प्रेमबहादुर कंसाकार मखु, कंसाकार जक खः। छाय् झीगु भाषाय् फसया फय् जुइ, थासया थाय् जुइ, हंसया हय्, खसित झीसं खय् धयाच्वना, सयात यः उच्चारण जुइ, कय् दय्कीपिं जुयाः कंसाकार धाःगु, कंसाकार मखु। वय्कलं गबलें कंसाकार च्वःगु मदु, जीवनभर कंसाकार हे जक च्वइगु खः। आः व ला स्यंका ब्यूगु ला दयावीर सिंह, वय्कःपिनि हे फ्यामिलीम्ह छम्हस्यां दयावीर सिंह कंसाकार च्वल, अले कसा धायेत कंसाकार जुयावन नि। व हे जक खः, छगू हे। अले आः प्रेमबहादुरजुया साहित्यिक खँय् ला जिं सिकें अप्वः स्यूम्ह झी केशरमानजी छम्ह साहित्यिक वय्कः स्वयं वय्कलं धयादीधुंकल। उकी जिं अप्वः धाये मखु, वय्कलं धयादी त्वःप्यू छगू निगू जक दनि। वय्कलं च्वसा पासा, नेपाल भाषा परिषद थंकेगु खँ हल। छगू वय्कःया तःधंगु कन्ट्रिब्युसन थुके बाहेक नं नासः खलः दु। नेवाःतय्गु कल्चरया विषयलय् रिसर्च यानाः नं उलि जक मखु कि क्यने वयानि। डान्सत स्यनीगु, व यानीगु छुं समय यानादीगु दु। र उकिया प्रकाशन दकलय् न्हापां च्यवंलाःया नेपाल भ्रमण जूबलय् टंकप्रसादया टाइम, टंकप्रसादं छु धाल, चाइनिजतय्त क्यनेमाःगु खँय् न्ह्यागु क्यंसां इन्डिया थें च्वनी। व बांमलाः नेवाःतय् हे मुक्कं छकः यानाबिल, छु छु दु धयाः धाःबलय्, अय्सा च्यवंलाः सिकें नं न्ह्यः उथें जिं रिहर्सल थें जिं उयां भतिचा न्ह्यः चाइनिज कल्चरल डेलिगेसन वःगु, वय्कःपिन्त क्यने धयाः कल्चरल डेलिगेसनया सिंहदरबारया मेन ग्यालरी बैठकं स्वयाच्वना। क्वं नेवाःतय्गु जात्रा वनीगु, थ्व फुक्क फुक्क कल्चर फुक्क वय्कलं क्यनाबिल। अले टंकप्रसादजी नं प्रभावित जुयाः च्यवंलाःयात नं थ्व हे क्यने धयाः च्यवंलाःयात नं क्यंगु। च्यवंलाःयात स्वागत याःबलय् नेवाः म्ये हाःगु, चीन व नेपाः तताकेहेँ मखु ला धयागु वय्कःया हे छगू रचना जुयाः। अले कल्चरपाखें नं वय्कःया दु। आः जिं मुख्य खँ वय्कःया छिकपिन्त कने, राजनीतिक खँ कने। प्रेमबहादुर धाल ला झीसं छम्ह साहित्यिक, नेवाःतय् संस्कृतिया लागि ज्या याःम्ह धयाः जक मस्यू, तर तसकं तःधंगु वय्कःया योगदान नेपालया प्रजातान्त्रिक आन्दोलनय् तःधंगु योगदान दु। नेपाली कांग्रेस धइगु हे मदुनिबलय्, कम्युनिस्ट पार्टी धइगु हे मदुनिबलय् निसें वय्कःया एक्टिभिटी। व छु जिं कने, छिकपिन्सं स्यू 97 सालय् प्रजा परिषदत दमन याःबलय् राणा सरकारं प्यम्ह स्यात, 200ला कम्युनिस्ट जेल छ्वत। व जेल छ्वःगुलिं नं छकू चाहिँ छिकपिन्त इन्ट्रेस्टिङ खँ कने। स्वम्ह नेवाःत, नेवाः ला यक्व हे लाःगु दु, फुक्क फुक्क हे धइथें नेवाः। स्वम्ह गज्याःपिं जेल लात, प्रजा परिषद नाप सम्बन्ध हे मदुपिं का। जुद्ध शमशेरं यक्व मनू ज्वनेमाःबलय् इमिगु मुद्दा स्वयेत याकःचां स्वयेबलय् 11गू इजलास तयाः ब्यू। छिमिसं स्वयाः फैसला याये। उकी मध्ये दकलय् लिबरलम्ह लात पदम शमशेर, यक्व मनूत मस्यंकेगु, त्वःता छ्वयागु। दकलय् खराब, यक्व कसय् दुःख बीम्ह बालकृष्ण शमशेर लाःगु। बालकृष्ण शमशेरया फैसलाय् स्वम्ह लाःगु दु। मुद्दा छु? व फैसला छकः ब्वनेसा मुद्दा राजकाज, राजकाज माने राजद्रोह, अफेन्स एगेन्स्ट the state, स्टेटया विरोधय् ज्या याःपिं ला। मुद्दा राजकाज, अपराध धयाः छु तइतल, पर्चा च्वःगु धयाः या पार्टी खोले याःगु धयाः मखु, अपराध नेवारीमा कविता लेखेको। राष्ट्रभाषा नेपाली मच्वसे नेवाः भाषां कविता च्वःगु, राष्ट्रभाषायात च्यालेन्ज याःपिं धयाः स्वम्ह चित्तधर हृदययात 6 वर्ष कैद, सिद्धिचरणयात 18 वर्ष कैद, अले फत्तेबहादुर सिंहयात जन्म कैद सर्वस्व धयाः स्वम्हेसित सजाय ब्यूगु दु। उलि सजाय बिल, प्यम्हेसित ला स्यात। अले स्याइगु फैसला न्यंकूबलय् दशरथ सन्नं, आः थ्व नेपाली इतिहासया छगू तःधंगु घटना नि। थ्व हे कसुर थः ला सीगु जुल। अले पासापिन्त धाः, आः जि स्याइ, तर थ्व आन्दोलन बन्द मजुइमा राणा विरोधी। जि मदये धुंसां छिकपिन्सं कन्टिन्यू यायेमाः। आः जेलय् च्वंपिन्सं छु पिने याकेमाल धयाः थ्व हे बिचाः याः। प्रजा परिषदय् छम्ह मनू जेल मलाः। जेल लात, त्वःता छ्वत। सूर्यबहादुर छिकपिन्सं लिपा नां न्यं जुइ, सूर्यबहादुर श्रेष्ठ, वय्कलं अन्तिम समयपाखे सूर्यबहादुर भारद्वाज धयाः च्वत नि। प्रजा परिषदया मेम्बर जुयाः नं जेल मलाःम्ह का। त्वःता छ्वःम्ह। प्रजा परिषदय् मखुपिन्त धयाः जन्म कैद बिल। बालकृष्ण शमशेरया ल्हातय्, पदम शमशेरया ल्हातय् थ्व छुं हे मस्यूम्ह साधारण मनू, अझ स्यू वं प्रजा परिषदया मेम्बर जूसां कर्पिनिगु हालय् जक लगय् च्वंतिं उठबस गरेर छोडिदिनु धयाः न्हाय्पं ज्वंकाः उन्त स्याकाः त्वःता छ्वत। अले वइत दशरथ सन्नं छ ला पिहां वनी, थ्व प्रजा परिषद आन्दोलन हाकनं कन्टिन्यू या। जिपिं सिना वंसां थ्व संस्था दिके मते धयाबलय् वय्कः वयाः अले छु यात, थ्व स्वत, दकलय् पिने लाःपिं राणा विरोधी आन्दोलनय् वइपिं योग्यपिं मनू धयाः निम्ह ल्यं, प्रेमबहादुर कसाः व शम्भुराम श्रेष्ठ। का छिमिसं प्रजा परिषद हानं न्ह्यःने यंके धयाः। शम्भु दाइ प्रजा परिषद कन्टिन्यू याये बिचाः। प्रेम दाइनं छु धाल, हाकनं प्रजा परिषद धयाः झीगु पर्चा वाःसा ए, फुक्क ज्वने सिमराः खनी धयाः राणात झन सतर्क जुइ। न्ह्यागुसां राणा विरोधी आन्दोलन यायेमाःगु दु। उकिया निंतिं प्रजा परिषद धाये मखु, मेगु हे नामं थ्व हे आन्दोलन गुकी प्रजा परिषदं याः, व न्ह्यःने यंके धयाः धाल, नेपाल प्रजातन्त्र संघ धयाः दय्कूगु 98 सालय्। व चाहिँ प्रेम दाइनं सुरु याः। अध्यक्ष, उकी अध्यक्ष प्रेमबहादुर, जम्मा न्हय्म्ह मेम्बर कमिटीया। न्हय्म्ह कमिटी मेम्बरय् छम्ह कामाख्या देवी राणा बाहेक खुम्ह नेवाःत। धाःबलय् नेवाःतय् योगदान मखु, लः मखु। सरकार नेवाःतय् आन्दोलन चाहिँ गुलि थ्यन धइगु। कम्युनिस्ट पार्टी आन्दोलन यानं मुसुइ खँ मखु त। नयेगु भतिचा, खाता मते। कम्युनिस्ट आन्दोलनं न्याम्हस्यां स्टार्ट यात, न्याम्ह नेवाः वल छिकपिन्सं स्यू। आः प्रेम दाइनं प्रजातन्त्र संघयात यक्व हे न्ह्यःने बढे जूगु खः व संघ। तर व संघया दुने विचार भतिचा पाः वन। भैरव गोपाल वैद्य, गंगालाल श्रेष्ठ धइम्ह, शहीद गंगालाल मखु, मेम्ह गंगालाल व शम्भुराम श्रेष्ठ, अले थुपिं स्वम्ह पुष्पलालपिं भवानी का। इपिं छु धाइ, इपिं राणाया विरोधय् प्रजा परिषदं छु यानाबिल? राणायात खतम यानाः सरकार गज्याःगु दय्केगु, इङ्ल्यान्डया थ्वयाः कन्स्टिट्युसन बनाय् धकाः। कन्स्टिट्युसन बनाय् धकाः झीगु देशत ठीक याइ मखु। छाय् राणा वनी जुजुं हानं शोषण याइ। उकिया निंतिं मार्क्सवादी कम्युनिस्ट आन्दोलन हे यायेमाः धाइपिं थुपिं। प्रेम दाइया छिकपिन्सं धाःगु जुजुं शोषण याइ धइगु खँ खः। उकिं पार्लियामेन्ट्री डेमोक्रेसी किङ मरु पति गणतन्त्र धायेबलय् थौं तिनि व गणतन्त्र वल। वय्कलं अन 98 सालय् ब्यूगु नारा खः। अय् जुइमाः धाल। निगू ग्रुपय् निगू विचार जूबलय् उलि एक्टिभली वने मफुत। अले याकःमिसं छु यात, कम म्वाःल, अय्सा राणाया विरोधय् जक च्वये धयाः यक्व हे पर्चाबाजी यानाः राणा आन्दोलनत, राणा विरोधी आन्दोलनत न्ह्यःने यंकेगु ज्याय् तःधंगु ब्यू वय्कलं। र वय्कः गथे जुयाः राजनीतिइ वल धयागु खँय्, वय्कलं स्कुल ब्वनादीबलय् संस्कृत स्कुलय् अबलय् कम्पलसरी, हन? 6 क्लासंनिसें संस्कृत ब्वंकेगु नि राणात। संस्कृत मब्वनीगु जूसा अज्याःगु हे छगू भाषा क्लासिकल भाय्, पर्सियन भाय् ब्वने ज्यू धाल। प्रेमनारायणजी पर्सियन ब्वने धाल। आः दरबार स्कुलय् पर्सियन मरु, अले छु याये? सरकारं ध्यबा बियाः पटनाय् पर्सियन ब्वंके छ्वये माल एसएलसी। पटना वंबलय् वय्कःया छम्ह नाप सम्पर्क वल। नं तःधंनि। व दकलय् तःधंगु जुलुसया जिम्मा काःपिं प्रेमबहादुर लिडर, अले वय्कःया सहयोगी शम्भुराम श्रेष्ठ छम्ह, टंकविलास छम्ह, भोलाल छम्ह। देउला नेपाल दनि वलियात। अले वय्कलं विभिन्न फिल्डं राणायात व याये माल, छु याना याये धयाः न्ह्याबलें संगठन याये मानि, याये ज्यू ज्यू। छगू हाकनं स्वयंसेवक संघ धयाः दय्कूगु। न्हाचः व प्रदीप्त पुस्तकालय ला वय्कलं धयादिल। प्रदीप्त पुस्तकालय व स्वयंसेवक पुस्तकालयया नातां अन बं वइपिं फुक्क सः वइपिं नं संगठन याये दिल। स्वयंसेवक धयाः छु सिलाचह्रे बलय् विदेशीत वइ। इमित गाइड याः वने, पशुपति गय् याना वनेगु, गन वनेगु, गथे याः, बिरामी जूसा वासः छु याः धयाः याः। व यात। तर व हे तक नं सरकारं स्वयंसेवक दय्काः थःम्हं ज्या याःबलय् सरकारं हे ज्या याः जुं। अथे तक नं यात। आः जिं चाहिँ वयाः नवाये दु, जितः थौं प्रेम दाइ उलि याःबलय् जि थुलि भावुक जुल। प्रेम दाइ व जिगु सम्बन्ध खला, वय्कः जि सिकं 13 दँ थौं, वय्कः 85 थ्यन, जि 81 पूरा जुल। वय्कः 95, जि 81 पूरा जुल। 13 दँनिसे थौं जूसां सुरुनिसें आन्दोलनय् न्ह्याबलें नापं। थ्व स्वयंसेवक संघय् ला जि छम्ह साधारण सदस्य, वय्कः नेता जक। अथे तुं वना 98 साल ला जिपिं ला मस्त हे तिनि, तसकं आः जि ला 10-11 वर्ष दुम्ह मचा। अय्सां नं व आन्दोलन याःबलय् जि थ्व नेपाल प्रजातन्त्र संघ याःबलय् जिपिं मस्तय्त छथासं मेथाय् सम्पर्क लेटर छ्वयेगु ज्या योसयात पुलिसं संग मयाइगु ज्या नि। अन वय्कः नाप सम्बन्ध। अनंलि वय्कलं वनाः सांस्कृतिक ज्या यानाः नेपाल चीन मैत्री संघय् ज्या यानादिल। अध्यक्ष ला पूर्णबहादुर, पूर्णबहादुर पिने वनीबलय् कार्यवाहक अध्यक्ष वय्कः, जि कार्यवाहक उपाध्यक्ष। नेपाल कोरिया मैत्री संघ दय्कादिल, वय्कः चेयरम्यान, जि भाइस चेयरम्यान। आः स्कुल व कलेजय् मस्त अर्गनाइज याये माल धयाः झी थ्व क्विज कन्टेस्ट कमिटी, राष्ट्रिय कमिटी दय्कल, कलेजय् छगू, स्कुलय् छगू, वय्कः चेयरम्यान, जि भाइस चेयरम्यान। 15गू 16गू थासय् वय्कः चेयरम्यान, जि भाइस चेयरम्यान जूबलय् जिमिगु गुलि सत्य सम्बन्ध जुइ। आः वय्कःया वया थ्व जन्मया खँय् जिं नवाये माःबलय् ला थः खँ तक बांलाक धाये मफुत, छगू भावुक थें जूगु नि। अले अथे तुं जितः छिकपिन्सं समालोचक धयादिल। जिं समालोचना च्वइबलय् तक नेपाल भाषां च्वये मसः नि। रेवती रमणानन्द वैद्यं नेवाः भाषां च्वये वयाच्वं, छाय् इंग्लिशं जक लेख्या च्वं ला? जि ब्वने ला सः, खँ ल्हाये सः, च्वये मसः नि। थःगु भाय् नं सइ ला, 3 दिनं जिं सय्का बी, ग्रामरया सक्का दर्या। स्वन्हु जिथाय् च्वनाः जिथाय् द्यनाः गया, सुथय् नं च्वने नइगु नि, 24 घण्टा नाप च्वनाः स्वन्हु तक धायेगु, अनं जिं च्वयेगु सुरु याना। जिं नेवाः भाषां च्वत धयागु सी व सुदर्शन भन्ते कलकत्ताय् जि अबलय् च्वनाच्वना, कलकत्ताय् वया का धर्मोदय पत्रिकाय् छगू लेख बी माल। छु लेख सिया धइसन या, प्रेमबहादुरया छगू बाखं पुचः पिहां वःगु दु। छाय् ला प्रेमबहादुर नाप उलि सम्बन्ध, खालि सांस्कृतिक व राजनीतिक सम्बन्ध। आः साहित्य नं वरे। वय्कःया बाखं सफूया समालोचना छकः यानादिल। जि ला मसः, जि समालोचक मखु धया। एमए ब्वनाच्वंगु दु। जि ला एमए ब्वनासां साइन्स ब्वना, साइन्स सिधय्काः मेया एमए आर्ट्स ब्वं वइ मते। न्ह्यागु जिम्मा छंगु सब्जेक्ट छु एमए ला? आः झी थौंकन्हय् एमए इंग्लिश, वय्कलं जितः इंग्लिशय् एमए धयादिल ला। थन ला एमए इंग्लिश धाल ला, भाषा, धर्म, संस्कृति फुक्कं वइ। अबलय् कलकत्ताय् नकतिनि अंग्रेजं त्वःतागु टाइम जुयाः एमए इंग्लिश धयागु नं मदु, एमए स्वंगू। English language, English literature, English criticism। ल्याङ्ग्वेजय् एमए याःम्ह जिमि नापं ब्वनाम्ह पासा, छिकपिन्सं न्यं जुइ, हालं मदये धुंकल वय्कः, युवराज सिंह प्रधान। साहित्य नाप एमए याःम्ह नीलवीर सिंह कंसाकार। समालोचना एमए यानागु जिं। समालोचना ब्वनाच्वंम्हस्यां समालोचना मसः धयाः जिं ला का च्वयाब्यु धाल, जिं च्वया बिया, पिहां वल। धर्मोदयय् ला पिहां वल। नेपाल भाषाया दकलय् बांबांलाःगु समालोचना संग्रह धयाः छगू छगू ल्ययाः नःलि सना धयाः कलेक्ट यानादिल। कमल प्रकाश। उकी तयाबीबलय् ला इमिसं थनाः रातारात समालोचक यानाबी। जिं अले अबलय् धयानि कि जि गज्याःम्ह समालोचक धाःबलय् मस्तय् बलुनय् खुब हावा तल ला फुलाय् जुया वइ। गरिबसं पफ पियाबीम्ह समालोचक नि, थःम्हं ज्याःगु खाये मखु। र खः नं खः, आः छिकपिन्सं जानकारी निम्तिं आः तक जिगु लेख नेपाल भाषाया समालोचनाय् 500पु 600पु वल जुइका। अथे आः जिगु छगू छु, साहित्य जक नेवाः भाषां च्वयागु, हिस्ट्री खँ जक नेपालीं च्वयागु, अले साइन्स, कल्चर, पोलिटिक्स जक इंग्लिशं च्वयागु। स्वंगू भाय् जिं छ्यलाच्वनागु दु, स्वंगू विषयलय्। नेपाल भाषाय् 500पु नं मय्क लेख वये धुंकल, जिं छपु हे च्वया मदु। सुनानं वयाः च्वयेमाल ला ज्वं हल ला च्वयाबी। गनं नुवायेमाल धाल, वनाः नुवाना बिल, अले वया रेकर्ड जुइ, लेख जुया वइ। थःम्हं तुं जिं का च्वये च्वये धयाः च्वया मदु, उकिं जिं धयानि गरिबसं हावा तयाः पफ पियाबीम्ह समालोचक धयाः। हःजिमा अज्याःम्ह चाहिँ प्रेम दाइ। उकिं प्रेम दाइ पोलिटिक्सया खँ थ्व जुल। आः साहित्यिक फिल्डय् का वय्कलं यानादीगु खँत खने, साहित्य दुने वय्कः छम्ह, जिं ला मूलतः धाये वय्कःयात कवि धाये। छिं चाहिँ न्हाचः वय्कः छम्ह कहानीकार, निबन्धकार धयाल। तसकं वया प्रतिभा छु धाये धाःसा प्रेमबहादुर धइम्ह कवि हे खः। जि छम्ह समालोचकया हैसियतं नं धयाच्वना, वय्कः कवि। वय्कःया जिं छपु कविता स्वये न्यंके। रोमान्टिक कवि नि हो, प्रभाव लाःगु इरानियन, पर्सियन साहित्य ला खुब रोमान्टिक। अन चाहिँ छु रोमान्टिक साहित्य दुने वनाः एकदम इंग्लिश लेखक फिट्जराल्ड तक नं तसकं प्रभावित जुयाः यो फुक्क अनुवाद यानाः दय्कातल व टाइमय्। अले वय्कलं चाहिँ छगू रोमान्टिक कविता च्वःगु नेचरयात कयाः। आजकल जिं दुई तीन लाइन न्यंके गया हुनिया। फर्स्ट सायद वय्कःया कविता नं थ्व हे खः ला, ख्वया सुपाँचं न्हीकल वसुधा, सुपाँय् ख्वया पृथ्वीत न्हीकल। मतलब, वा रेन वःवइत सुपाँचं ख्वया ख्वबि वःगु कल्पना यात। अले वल लाइबलय् पृथ्वी चाहिँ बुया वइबलय्, उकिं ख्वया सुपाँचं न्हीकल वसुधा, दिन न्हिल रजनी ख्वया सखी, रात ख्वःगुलिं दिन न्हिल, सुथय् शीत वःवइत कल्पना यात। जि ख्वया छं नं यदि न्हिले वःसा ह्वाँय् ह्वाँय् न्ह्याबलें ख्वये जि सखी। म्वः न्ह्यू थें, अले इतिति न्हीकाः छन्त जिं छन्त अले छु तयातल। म्वः न्ह्यू थें छन्त न्हिले सखी धया। मतलब म्वः न्ह्यू धइगु, छिमिसं न्यनादियागु वर्ड ला, शीत याका हुँता एक्क यइबेत म्वः न्ह्यू धाइ। अथे छन्त न्हीक न्हीक जि सिनावने ला, रोमान्टिसिज्म म्याक्सिमम हो। अथे तुं रोमान्टिक कवितय्सं छगू प्रतीक याइ एलाइत। वं छम्ह कवि, इंग्लिश कवि किट्सं जि चाहिँ एला त्वने, गज्याःगु एला हो, ग्रीक वाइन धम्प छगलय् तयाः चाय् गाडय् यानातःगु, 2000 वर्ष लिपा लुया वयाः त्वनेबलय् गज्याःगु वाइन जुइ, अज्याःगु त्वने एला। तर व एला धात्थें एला मखु, कविताया एला धया। छाय् 2000 वर्ष तक अथें च्वंच्वंगु हानं वःगु किरा, कल्पना यात नि। अथे एलाइत हानं कविताया थ्व कल्पना यानाः वय्कलं हानं यक्व नं कविता च्वयादिल। अले रोमान्टिक कविता वय्कः नि, न्ह्यागुलं नं थ्वया ढंगं कायेपति, त्वंकि, त्वंकि, त्वंकि जितः आः एला तिरिरि मिंक सखी। अले पकनाय् द्यः हे सुलिमय् साला यानाबिल तृप्त सखी। पकनाय् द्यः हे स्यू हल। झी थुकथं ला पकनालय् च्वंम्ह गनाय् द्यः धाइ। व द्यः यानाच्वंगु हे पकनाय् द्यः धयाः ग्रीकतय् नं छगू चलन दु। थ्व दय्कीबलय्, एला दय्कीबलय् स्यन धायेबलय् उलिमछि अन्न स्यन, मस्यनेमा धयाः बाकसत पुजा याइ। नेवाःतय् एला दय्कीबलय् मस्यनेमा धयाः पकनाय् गनाय् द्यः पुजा याइ। पकना, पक ध्वगी मते, पकनाय्मा धयाः धाइ जुयाः पकनाय् द्यः धाःगु। अले छगू छिकपिन्त कने, व मनूतय्सं धाइ, झीथाय् 13 सेन्चुरी धाःबलय् थौंसिके गुलि न्ह्यः जुल, 800 दँ न्ह्यः। 13 सेन्चुरी लिपायाम्ह गनाय् द्यः फुक्क किसिया छ्यं व स्वदुम्ह गनाय् द्यः। 13 सेन्चुरी न्ह्यःया छुं दनिसा निगू प्यंगू ला बाकि दनि। गनाय् द्यः फुक्क हानं मनूया छ्यं गनाय् द्यः नेपालय्। धायेबलय् किसि छ्यं गनाय् द्यः ला इन्डियां वःपिं ब्रह्मूतय्सं हःम्ह गनाय् द्यः जुल। झीगु चेन्ज यानाबिल। पुलांगु झीगु कन्सेप्टय् व मरु। अले अथे अथे थ्व चाहिँ मनय्कीम्ह गनाय् द्यः। उकिं छगू छिकपिन्सं स्यू नि, नेवाःतय् गनाय् द्यः नं ला नं, इन्डियन गनाय् द्यः नं ला नं। अले छगू नं। खला नेवाःतय् गनाय् द्यः जक मखु, माद्यः नं ला नं। न्ह्यागु याःजिमा थ्व कन्सेप्ट ला प्रेम दाइनं वनातल। उकिं छम्ह रोमान्टिक कविता प्रेम दाइ। आः झीगु साहित्य समालोचकतय्सं नेपालया प्रथम छु रोमान्टिक कवि सु धाः छिकपिन्सं स्यू नि, वया नां कयाबीगु। दकलय् लाकौलय्। लाकौलय् नां छाय् काःगु? लाकौलं कविता च्वःबलय् रोमान्टिक कविता स्वपु दु। खः, दकलय् न्हापां वय्‌कःया पब्लिस जू। तर प्यसः चाचू कविता च्वःम्ह वय्‌कः लाकौलय् स्वपु सिबय् रोमान्टिक मदु। अब गय् जुयाः लाः वन जुइ। पुलांम्ह जुल ला, न्हापालाक वःम्ह जुल नि, रोमान्टिसिजम नेपालय् हःम्ह धाल, तर हःम्ह धयाः हःसा ला वं हे थःम्हं हे मयाः, फर्स्ट हःम्ह खः। अय्‌जूबलय् सिद्धिचरणं रोमान्टिसिजम नेपालय् हयाब्यूम्ह लाकौल, अले वया लं जिं ज्वना, जिं नेपाली भाषा यंका, उकेत परिष्कृत वं देवकोटां यात धया। तर धात्थें रोमान्टिक कवि, अथवा रोमान्टिक साहित्य नेपालय् हयेगु ज्या याःम्ह प्रेमबहादुर। अन व वल निबन्ध। निबन्ध धयागु कन्सेप्ट हे संस्कृतं नियमबद्ध रचना निबन्ध। छगू छुं निबन्ध धयात प्रेमबहादुरं छु यात, निबन्ध धयागु नियमबद्ध मखु। छुं नियम मचिक फ्री जुयाः थः यथे च्वयेगु जुइमाः धयाः आत्मपरक निबन्ध हयादिल। तर आत्मपरक हयेगु महत्व छु? थज्याःगु माः, अज्याःगु माः धयाः कविता च्वयेगु जूसा छन्द माः, निबन्ध च्वयेगु जूसा थ्व माः धयाः व छुं हे मदुनि। जिं नकतिनि च्वये सल, गथे च्वयेगु धयाः छिके न्यं, थथे च्व, थथे च्व, अझ गुम्हस्यां छु धाइ, ततःधंपिं लेखकत ब्वना स्व रे। क्लासिक नाटक च्वयेमाःसा ततःधंपिं नाटककारत ब्वँ, अथे च्व। अले वया किसिमं महाकाव्य च्वयेमाःसा कालिदास ब्वँ, वया ढंगं च्व धाल। ब्वनीबलय् आनन्द ला वइ। व ढंगं च्वयेमाः धाल ला च्वये मसयाः ग्याइ नि। प्रेमबहादुरया कन्सेप्ट छु? गथे यानाः च्वयेगु धइगु, गथे सः अथे च्वयेगु, ज्यूसा ज्यू, मज्यूसा मज्यू, बांलायेमाः बांमलायेमाः। च्वच्वं यंकाः दाये ल्हाः बसय् जुल ला बांलाइ। निबन्धय् नं सुया गथे यानाः अथे च्वयेगु निबन्ध धयाः वय्‌कलं सुरु यात। वया लं लिपा व पद्मरत्नं काल। जबलय् झीसं गु आत्मपरक धयाच्वना, थःगु हे विषयलय् काये, थःगु विषयलय् कायेगु ला वय्‌कलं याःगु खः। थःगु विषयलय् मच्वसें नं स्वच्छन्द ढंगं च्वइ। उकिं कविताया रोमान्टिसिजम स्वच्छन्दतावाद, निबन्धय् नं स्वच्छन्दतावाद, नेपाल भाषा साहित्यय् स्वच्छन्दतावाद हःम्ह वय्‌कः जुइबलय् राजनीति गणतन्त्रात्मक डेमोक्रेसी, आः खला वय्‌कः जि न्ह्याबलें नापं धाइ नि। पोलिटिक्सय् जिपिं नापं च्वनाः ज्या याये न्ह्याबलें ल्वायेमाल। वय्‌कः एन्टी मार्क्सिस्ट, एन्टी कम्युनिस्ट, जि चाहिँ ला सिक्सं स्यू, जि पार्टी मलाःसां होल पोलिटिक्स, होल जीवन हे मार्क्सवाद हे। आः वय्‌कः च्वइतय्‌त नि, नेपालत छु यायेमाल हं? दक्षिणपाखें साम्राज्यवाद दुहां वयाः, विस्तारवाद दुहां वयाः नइन धाल, थ्वकाय् जिमि चाहिँ कमी ला जू। उत्तरपाखें तानाशाही कालसर्प कम्युनिस्टया रूपय् वयेत्यन। व न्यूलिं दुकाये मज्यू, अले तिनि नेपाल बचय् जुइ धइ वय्‌कःया ब्यू। जिमि का उत्तरं वइ हे मखु, वया वइ धयाः छिं धाःसा वइबलय् झी खँ ल्हाये। आःयात दक्षिणं वइच्वंगु गु विस्तारवाद, वइ विरोधय् झी ज्वाइंटली ल्वायेमाल धयाः जिमि मिले जुयाः ल्वाना। उकिं पोलिटिकली उल्टा जूसां नं, उकिं प्रेम दाइ नाप जिगु थुलि सम्बन्ध दु, राजनीतिक क्षेत्रं कना, साहित्यिक थ्व कुचा कना, अले अनंलि वना थ्व व विषय ला खालि जिं छुकुन छुकुन नं प्रकाशित मजूनि, मनूतय्‌सं मस्यूनिगु खँ त कने धया। वय्‌कः च्वसा भाषा, आः छिं नेपाल भाषा परिषद, नेपाल भाषा परिषद ला वास्तवय् दय्‌केगुलिइ वय्‌कःया ल्हाः मदु, चित्रधरं दय्‌कूगु। अय्‌नं अबलय्‌पिं दकलय् प्रसिद्धपिं लेखकपिं जूबलय् नेपाल भाषा परिषदय् चित्रधरं मेमेपिं नं कायेगु। धया प्रेम दाइत नं प्रत्येक अन पिहां वइगु म्यागजिनय् सम्पादक यानातल। उकी कार्य समिति नं तयाबिल। अथे आः खला गन थाय् डिफरेन्स जू वन, प्रेमबहादुरया व चित्रधरया ग्रामरय्। अबलय् ग्रामर पिकाच्वंगु छगू जक दु, नेपाल भाषाया ग्रामर धायेवं विदेशीं पिकाःगु ह्यान्स योर्गेन्सनं। अले देशय् दुने शुक्रराजं पिकाःगु छगू दु, छगू पुष्परत्न सागरया। उकी चाहिँ चित्रधरया नं चित्रधरया मजू, प्रेम दाइया नं मजू। अले चित्रधरं चाहिँ ग्रामर गय् यानातल, नेपाल भाषाय् ताःकःगु शब्द फुक्क विसर्ग तयेगु नि। व विसर्ग संस्कृत विसर्ग मखु, व रोमनय् अ धइगु चियाकः नं ताःकः नं जूगु। आः नेपालीइ ला अ, आ जुइ, अ चियाकः, आ ताःकः, संस्कृतय् नं अ चियाकः, आ ताःकः, अ, आ, इ, ई याइगु। रोमनतय् अ, अ, आ, आ याइगु। अले ताःकः धायेबलय् निफ्ति तइगु। विसर्ग मनिफ्ति। चित्रधरं नं ताःकःगु जक निफ्ति तयेगु यानाः दय्‌कल। प्रेम दाइ छु धाइम्ह, थःगु भाषा ला थःम्हं हे उच्चारण यानादी नि। उकिं तिं विसर्ग तये म्वाः धया। उकिं तसकं व्यंग्य यानाः धर्मरत्नं अबलय् छकः नुगःगु दु। छु धाःसा झीगु नेपाल भाषाय् ग्वःगु ग्रामर वःगु। मुख्य ला स्वंगू, पुष्परत्नया ग्रामर, प्रेमबहादुरया ग्रामर व चित्रधरया ग्रामर। व छु धाःबलय् नि, थुकियात छु धाइ? झीसं गःपः धाइ नि। गःपःयात चित्रधरं गहपह याइगु। चाहिँ विसर्ग ला हःगु मखु ला। गहपह च्वइगु। अले व दु पुष्परत्न सागर गलपत च्वइम्ह या। गलपत च्वइ नि, ओरिजिनल छु खः, वया च्वइ वया खः। प्रेम दाइ छु गफ याइम्ह, राम या थें तुं। चाहिँ विसर्ग मदइबलय् ला गफ जुल मखु ला। थया मजिल, का छगू छिमिसं याये फःसा छु ज्या जुइ, नत्र मजिल धया हाले हो। 8 सालय् तसकं तःधंगु इन्ट्रेस्ट काःम्ह व छम्ह नं पिकाःम्ह। झीसं गणेशमान धइम्ह साहित्यिक मखु, व ला पोलिटिकल मनू जक धया। तर नेपाल भाषाया साहित्य इतिहासय् गणेशमानया दकलय् तःधंगु देन निगू दु। आः छिकपिन्सं स्मार्ट धाइबलय् जेलकालीन कविता धाइ नि। नेपालय् दुने जेलय् मनूत लाःबलय् जेलकालय् दुने थुलि कविता थाहां वन कि व छु मल्लकालय् थाहां वन कि जेलकालय् वन धाल। जेलकालय् छु जुइ जेल। जेलय् मनूत फुक्क लात का। 10 जना स्यात का। स्यानाः कन्हय् खन फुक्क ख्वइच्वन। आः छु याये धया। टंकप्रसाद, सेकेन्ड म्यान ला टंकप्रसाद। वय्कलं मनूतय्त ला सान्त्वना बीमाल नि। मुखु छिकपिं ख्वयादी मते, छु धाः। इन्डिया अंग्रेजं राज यानाच्वंलिं अंग्रेजीया ढाढस दयाः राणातय् फुर्ति बढे जू। आः महात्मा गान्धीया आन्दोलनं अंग्रेज बुनाः ल्याहां वनी नं। अंग्रेजत वनाः राणा अथें खतम जुइ। ओके, झी निराश जुइमाः मरु धाल। गणेशमानं छु धाल, का अय्सा अपिं मवंतले झी छु यानाच्वने, भजन यानाच्वने होला, छुं ला ज्या याये माल, छु एक्टिभिटी याये धाल। छता छता छु छु याये धाल। वन, का थिमिगु खँ त्वःता छिगु छगू भ्रमतय् हो। नेवाःत फुक्क जानाः हप्ताय् छकः साहित्य सम्मेलन याः लेख बी हे माः धया। अले तसकं वय्कलं ब्वःब्यूगु केदारमान व्यतीत हिन्दी कविता च्वइगु। छम्ह कवि खः, खुब बांलाः कविता नं वइच्वंगु दु अबलय् हिन्दी। नेवाः भाषां कविता च्वल वइत छकः। पूर्णनारायण सुब्बा गुम्हकी न्याम्ह प्यम्ह शहीद जुल। इमित शहीदतय्त फाँसीया सजाय बी, माफी फ्वंसा जन्म कैद याये धाल। न्याम्हय्सित फाँसी सजाय ब्यूगुलिं माफी फ्वनाः जन्म कैद याये लाःम्ह पूर्णनारायण प्रधान। बिचरा आः इतिहासय् नां लिकयाबिल। माफी फ्वन धया। माफी फ्वनाः राणा पक्षय् ल्यूगु मखु नि, स्यायेत्यंबलय् माफी फ्वन, अले जन्म कैद लात। व वय्कःयात नं पूर्णनारायण प्रधानं दोलखाइम्ह। छ नं ला नेवाः खनि, नेवाः भाषां कविता ला गणेशमानं ज्वनाच्वंगु। अले हप्ताय् छन्हु फुक्कसित ज्वना हयाः कवि सम्मेलन याइगु। अन च्वंतले वय्कः जेलं बाखा गयाः बिसे मवंतले याकां त्वःतल। धायेबलय् ला जेलकालया कविता नेपाल भाषाय् गुलि पिहां वल। आः वय्कलं साहित्य सम्मेलन मधाः, कवि सम्मेलन धाल, अय्जुयाः फुक्कसियां कविता च्वयाच्वंगु। कविता पिहां हयेके जुयाः वय्कःया खँ जिं हे न्यना छकः गणेशमानके। छिगु ला खँ हे पिहां मवल, छिं न्यना। आः जिगु छु, जिं ला कवि सम्मेलन जुइबलय् हप्ताय् छकः सुको लाइबीगु, लः हइबीगु ज्या यानागु खः धया। न्ह्यागु जिमिगु व दल। अथे तुं गणेशमानजीया व योगदान दु। आः गणेशमानजीं हे का अय्सा छिमि छगू ग्रामर याःसा जिं याये धया। तारावीर सिंहया नकतिनि क्षेत्रपाटी छेँ न्ह्याः छेँ छखा खालि यायेत्यनी। व छेँ नेपालया दक्व नेपाल भाषाया लेखक वय्कलं लिस्ट दय्काः 148यात हयाः अन हे तल का स्वन्त। अले थःम्हं तुं मन्त्रीं अबलय् नकतिनि क्रान्ति जुयाः वःबलय् मन्त्रीं ध्यबा फ्वंनिबलय् ला थन च्वंपिन्सं गुम्हेस्यां बिल, गुम्हेस्यां ग्यानाः बिल नि, मां वयात नकतिनि वःबलय् ब्यू थें। व ध्यबां अपिं फुक्क लय्नाः स्वन्हु स्वचा तक थः सभापति जुयाः मिटिङ याकल का। आः व ला लेखक हे मखु, जि मेगु छुं मस्यू, दक्व नेवाः लेखकतय्सं छगू हे ग्रामर पिकाः, छगू हे किस्मत स्व धया। आखिर फेल जुल व मेगु खँ। तर वय्कःया योगदान नं ल्वःमंके मज्यू नि। व फुक्क यात, व यायेबलय् दक्वसित का छगू भाषा च्वके माल, छु याःसा जुइ धया, चित्तधरं ला थ्व जुइ हे मखु खँ त्वःति धाल। प्रेम दाइनं थ्व जुइ हे फु, त जिं नया मानय् जुइ मखु, गणेशमानं याके हःगु नि। वय्कःया न्ह्यःसां व छगू प्रयास दक्व नेवाःतय् छगू यायेगु। वय्कःया अले न्हाचः छिं छगू विभिन्न पुरस्कार काःगुलिं प्रेमबहादुरं लाकौल पुरस्कार नं काःगु दु धाल। व टाइमय् लाकौल पुरस्कार बीगुलिं जज कमिटी चेयरम्यान जितः यानातःगु। प्रेम दाइ नाप ज्यू कि यक्व हे वय्कलं नुगलय् स्याकादिल। जिं ठ्याक्क यानाः सुइत बीगु। दकलय् योग्यम्ह उगु टाइमय् ला का भाषा आन्दोलनत बीगु, साहित्यिकतय्त बीगु धाल। साहित्यिक नं निबन्धया पाला, निबन्धय् तसकं बांलाक ज्या यानाच्वंम्ह प्रेम दाइ व स्वयम्भूलाल। आन्दोलनय् नं निम्ह दु। उकिं निम्हय्सित बीगु धयाः तया। धायेबलय् लाकौल पुरस्कारया वनर निम्ह नं प्रेम दाइ वयाः छं छु यानागु? लाकौल पुरस्कारत बाकु यानागु कि जिमित बाकु बाकु यानागु? हानं खः, तर जिं खनागु ज्ञान। उकिं दक्व खँय् थयागु निकष दुम्ह प्रेमबहादुर बिसालीयात छुं न्ववाः हल। का छिकपिन्सं साहित्यिक खँ स्यू धयादिल, जिं उकिं मथिया, मवः मवः खँ जक जिं थन तनाबिया। धन्यवाद। यक्व यक्व सुभाय् दु। माणिक दाइ, छिमिसं जिमित मस्यू मस्यू खँ यक्व हे कनादिल। यक्व सय्‌के मानि अझ।